कुंवर वियोगी, जेह्ड़े डोगरी दे बड़े बड्डे राइटर हे, उं'दे नांऽ गी जींदा रक्खने लेई और उस भाशा गी जींदा रक्खने लेई जिसगी ओह् प्रेम करदे हे, जिसदे च ओह् लिखदे हे, कु'न उमर पीड़ा चुक्केआ। और इन्नी मेहनत कन्नै, इन्नी डैडीकेशन कन्नै और ऐसी तन्मयता कन्नै कम्म कीता और इन्ने दिशाएं च कम्म कीता। ओह् एह् आपूं दस्सने तुसेंगी, इन्ना कुछ कीता, इनाम रक्खे इ'नें, स्कालरशिप्स रक्खियां, कंपीटिशन करवाए, यंग लोकें गी एनकरेज कीता, ड्रामे बी करवाए, डांस करवाए, किन्ना कुछ कीता। असें इ'नेंगी अप्रोच कीता कि अस बी इ'यै कम्म करने आं, थोह्ड़े पराने होई गेदे आं, लेकिन तुस बी इ'यै कम्म करा दे ओ, की निं मिलियै अस कुछ करचै ते साढ़ा एह् स्ट्रक्चर बने दा ऐ, इसी कुसै तरीके कन्नै कंप्लीट करचै। पूनम होरें ते इं'दे पति जम्वाल साहब ने, इ'नें झट्ट साढ़ी गल्ल मन्नी लेई और ओह्दे बाद एह्दा एह् कम्म शुरू होआ। अज्ज जित्थै तुस बैठे दे ओ और तुस इस कार्यक्रम गी दिक्खा दे ओ, में अपने दिल च मसूस करना कि एह् कम्म कुंवर वियोगी मैमोरियल ट्रस्ट दी मदद दे बगैर ना होई सकदा, कोई गै ना होई सकदा। इसलेई में एह् ते निं आखदा अस उं'दे आभारी आं कि ओह् बी डोगरी वास्तै कम्म करा दे न ते अस बी डोगरी वास्तै कम्म करा दे आं, इक दूए दा केह् आभारी होना। लेकिन बड़ी खुशी होई कि ऐसा संयोग मिलेआ, जिस बेल्लै जरूरत ही उस बेल्लै मिलेआ और साढ़ा एह् कम्म अग्गें बधेआ। में इन्ना ऐसे तरीके कन्नै अपने पिता दी याद गी जींदा रक्खने आह्ला कोई नहीं दिक्खेआ। कोई में नहीं दिक्खेआ जेह्ड़ा अपने पिता दी लिखत संपत्ति गी, उसी में संपत्ति गै आखना, उं'दी सोच गी और उस भाशा गी जेह्दे च ओह् लिखदे हे, उसगी अग्गें बधाने वास्तै एह् ऐसा कम्म कीता, एह् अभूतपूर्व ऐ जेह्ड़ा पूनम जम्वाल होरें कीता। में तुसेंगी नमन करना। अज्ज एह् हाल तुं'दे सामनै ऐ, लेकिन साढ़ा सुखना पूरा निं जे होआ। अज्ज एह्दे च बी एयर कंडीशनर है नहीं, लाइट साउंड दा सिस्टम है नहीं, एह्दे बिच चेयर्स नहीं है, एह्दे च बी कमियां। एह्दे अलावा असें ओह् अपना सुखना छोड़ेआ नहीं है कि एह्दे पैह्ले फ्लोर उप्पर इक लाइब्रेरी होग, फुल फ्लैश रीडिंग रूम होग और ओह्दे कन्नै गै इक म्यूजियम होग। ओह्दे कोला उप्परले फ्लोर उप्पर राइटर्स लेई, सिर्फ डोगरी दे नेईं, जेह्ड़े बी राइटर्स जम्मू आन, उं'दे लेई इक गेस्ट हाउस बनाया जाग और उं'दे रौह्ने दा, अच्छी सुविधाएं दा अरेंजमेंट।